भलो वे। कई जणा के ओजको कर लो जको भगवान मिल जाए, ओजको करे जण के टेलर चलावे जको जामनगर मोरबी जावे, भगवान मिलिया तो कोनी, तो ही अबीड़ लागे तो ऊं ऊं। भगवान तो मिले तो प्रेम हूं मिले साहब। भगवान कदेई तिलक छापा करबा हूं कोनी मिले, भगवान कदेई राता रंग रा गाबा पेरणा हूं कोनी मिले, भगवान कोई हेंग रात बोबड़ा करणा हूं कोनी मिले, भगवान प्रेम हूं मिले। महात्मा लोगों ने कहा कि नौ नाया नोरता अर 10 नाया काती, ए राम नाम री खबर न जाणे फिरे बछेरा खाती। की छे बक्सो जी खाती? नौ नाया नोरता अर 10 नाया काती, राम नाम री खबर न जाणे फिरे बछेरा खाती। आ पीपली रे डोरा बांधती फिरे, अरे तेरे घट में बैठो भगवान बारे क्यों ढूंढती फिरे? अब कांई करे, नौ नोरता करिया सा अखंड। अब अखंड नोरता करिया, दूध पिए तगारो भर भर, बाद हूं भूख लागे। नोरता हूं पाछी उठता ही कांई करे, कुत्ता ताड़ूं कुत्ता। ए जीव माथे क्यों दया काढ़े? यार काती नाऊं, कांई करे, काती रा मीना में हिनाण करूं, पुष्कर जी जाऊं रोजीना। यार हासू रो मुंडे नी बोले। तो काती नाणो कोई फायदो? कड़ी लागो अबीर तो टेक दे, आना सागर में ली जा। महात्मा केवे, पीपली रे डोरा बांधती फिरे। मैं एक जगह पूछ्यो, बाई जी ने कांई करो? पीपली रे तागो बांधण जाऊं। मैं क्यो, कांई हुई? के पीपली रे तागो बांधणो घर में हो रही वे। मैं क्यो, मारा भाई ठीक है तो माचा री बदौड़ा बांध दे। डोरा बांधणो भलो वेतो वे, तो ए काठी हेंग माचा तोड़ तोड़ बदावणा ले जार पीपली रे। अन कई टेक they भैंसाली हांकळा। भगवान तो साहब प्रेम हूं मिलिया करे। कर्माबाई ने भगवान कहूं मिलिया? कर्माबाई आपरे नागौर जिलो मकराणो तहसील कालवो गांव डूडी जात 1615 ईस्वी। जीवण जी डूडी री बेटी कर्माबाई जाटणी, मात्र 23 साल की उम्र, धरती मां तरिया, 40 दिन ठाकुर जी री सेवा करी, 12.25 मण खीचड़ो ठाकुर जी ने बिना हालियो करियोड़ो कूट कूट जिमाई दियो। आज भगवान बीरो साक्षी है, थाली भरकर लाई खीचड़ो, ऊपर घी री बाटकी, जीम ले मारा श्याम धणी जिमावे बेटी। इतिहास गावे साहब, आनो गवाह है आज। बे कर्माबाई आ। भगवान ने जिमाई दिया, आज आली कर्मा उठ बेई जी कोन जिमीजे। बेई मुड़ी जाई, छीजड़ी पलट मुड़ी कोन जीमो। हाँ? विश्वास हूं भगवान मिले। बा राणाबाई, नागौर जिलो, परबतसर तहसील, हरनावो गांव। परबतसर जी है ना? हरनावो गांव। झालाराम जी धूण की बेटी राणाबाई जाटणी, भगवान का ऐसा नाम लिया, आज दुनिया जाणे, भक्त शिरोमणि राणाबाई। बा फूलाबाई जाटणी, नागौर जिलो, नागौर कने मांझवास गांव, हेमाराम जी मांझू री बेटी फूलाबाई जाटणी। दुनिया में नाव अमर कर लियो, थेपड़ियां थापती जको ई हरजस गावती। देखो पुरानी डोकरियां माताजी दादी जी बैठा ने पूछो, ए घट्टी फेरती जण हरजस गाती। माताजी गावता ना, हरजस गाता। क्यों गाता? कि ज्यूं बा मुट्ठी धान री बी में नाखता ना, बी धान की मुट्ठी रहते वो हरजस की आवाज आती, अर वो आटो पवित्र वेतो, वो आटो अपना दादाजी खाता, अर बे दादाजी रे पेट में बा रोटी जाती। अर 12-12 घंटा तक जैसे भी करे ज्यूं धंधो करता तो ही हेलमेटा गरम कोनी वेती। अन आज आला ने 12 घंटा धंधे में टेक दियो वे ना, तो मन लागे छह हात गुलबोतल हूं भाई बैठो वे। तो ही लोग जाइन पूछे, भाणू, अब की करे? अब की करे? हाँ, थोड़ा दिन इंजन चोक वे। बा फूलाबाई जाटणी थेपड़ियां थापती, थेपड़ी रे मांयने राम राम री आवाज आती, और बी थेपड़ी ने कांधड़ा कने बजाता ना, राधा कृष्णा गोपाल कृष्णा री आवाज आती थेपड़ी में। बा ही फूलाबाई, नागौर की धरती। आज देखो धन्य उस नागौर की धरती ने। आपणे नागौर में जितना संत हुआ, मारो जन्म घणो ही पाली जिला में वियो, लेकिन मैं 24 घंटा गुण नागौर का गाऊं। क्यों? कि नागौर में संत शिरोमणि विया, सूरा विया नागौर की धरती माथे, आप जेड़ा। तेजाजी महाराज कोई वीआईपी परिवार में कोनी जलमिया, बी अपणे जेड़ा साधारण परिवार में। अब देखो विचार करो साहब, बी फूलाबाई री थेपड़ी में राधे कृष्णा गोपाल कृष्णा री आवाज आती, अन आज आली बायां थेपड़ियां थापे जो मांयनूं खाखला री कंपी आवे। कि रोटी बोले, रोटी खावे, रोटी पोवे तो ये तो ऊभी ऊभी गालियां काढे। ए छातियाणो रसोई में स्टैंड लगा दियो, ऊभी ऊभी पोवे के थारा खूंटा उकली। मेरा खूंटा आपता रही, हल्ट देती रह जाता रही जड़ा मुई। इस वास्ते सबूं पहली आपरी बोली मीठी राखे। बोली ऐसी बोली है, मन का आपा खोय, औरन को शीतल करे, आपा शीतल। सबसे पहले आदमी को अपनी लैंग्वेज पे ध्यान रखे, अपनी बोली मीठी है। सज्जनों, यदि आपकी बोली मीठी है तो दुनिया आपकी गुलाम है। आपकी लैंग्वेज पवित्र है तो एक दिन दुनिया पूरी आपके कदमों में होगी। दुनिया आपकी गुलाम होगी और आपके कहने पे चलेगी, आपके इशारों पे चलेगी। यार, आपणी बोली भी फूड़ है। माताजी आ जीभ ही काली, बोले जकी बात फळ जावे। अब कोई हगपण करने जावे टाबरां और के आडी फिर के कठे जाओ। अब सुबह सुबह कोई कठे नाम ले लियो तो पाटो फेरियो डगळा में। 6 महीना ताईं कठे जाओ, कठे जाओ, हैंग टाबरां ने हेजू राख दिया। एक ही गाम में डीजे नहीं बाजे। छोरा फिरे बेटा, AK-47 लियोड़ा गोपणा हाथ में, ही जावे चिड़िया ताड़ो। ब्याव, ब्याव जो बू रेवंदा ही कोनी। रेवंदा कांई, बू तो पाटा ही फेरे। गाम में कोई साइकिल नी आंवती, कोई साधन लेवण में नागौर जावे ने के आडी फिर के कठे जाओ। 6 महीना वेगा कोई गाम में ढोल नी बाज्यो। गांव का कह्या होर गया सरपंचां कने, सरपंचां, ओ चैन जी। चैन जी कियो, वियो कांई? चैन जी, कठे चैन जी? जय हो। हाँ। अरे कियो आज गांव रा भेळा केन विया, बोले गाम में घणी बंदोली हाजी। चैन जी के महीना 6 वेगा, मैं ही अंगोछो धोयोड़ो राखूं, पण बेटी बरात आवी कोनी। कियो आवे केरी, मारसा तो परवारे जो पाटो ज फेरे। कियो जरा, कियो हगळी की रही डोकरी की, कियो कांई करां, कियो आ बळे काळजी बिन सुबह सुबह कोलगेट ही कोनी करे के कठे जाओ, आपणो मामलो। ई डोकरी ने काढो गांव बारे। कियो कने काढां? कियो मकराणा दिखे, कियो मरजी आडी फिरी, मोटरसाइकिल नी लावण दे। नागौर दिखे नी जावण दो, मेड़ता दिखे मत काढो, तो इने काढो नाडी री पाळ माथे। कोई बूढ़ो ठाडो जावे तो जरूरत पड़ी, बाकी नाडी दिखे धीरे दे नी जावां। अब डोकरी नाडी री पाळ माथे काढ दी, डोकरी एकली बैठी बैठी खुराळा करे, पहली रहता यूं तो तबला जाता। पण गांव रा थारा फटाट बैठी बैठी काढ दे, मारे कने 4G जियो री सिम है। हगळा गांव रा कॉन्टैक्ट नंबर भी लियोड़ा। अब 6 महीना वेगा डोकरी एकली बैठी, गांव रा नाडी दिखे गया कोनी। हेर महीना 6 एक विया न कोई बूढ़ा माताजी गिया परा। अब 80-90 बरां डोकरा जावे जण गांव रा कियो, लो भाई, आ मारसा ने लेवो, कियो लेवां कणने, कियो नाडी दिखे, कियो बिघनागारी बैठी। है ना, आपणे बू गियोड़ा ने कह दे, कठे जाओ तो फेरूं कू उगन हुई जाए। कियो नहीं, आपां धीरे धीरे से निकल जावां कनाऊं। अब 250 आदमी माताजी ने लेर पीर भी, अब धीरे से कताक जावे। 250 आदमी रा खाड़ा किता बोले, मुंडिया कांकरा में खल्ड खल्ड को जैसे भी हड़बू रगड़ियो है। हाँ, उठा पग बोलिया ने के डोकरी ने ठा पड़ गई, कियो कोई कोई आवे। अरे के बेटी छांदड़ियों बारे आवे ने के, कठे जाओ? कियो बू गया परा जो बू ने ले जावां। कियो जण धीरे घणा हालो, बू रा कांई धनगोला टळ्या कांई? बू री कांई 33 ओंटी वे कांई? आ ठा कोनी, बू तो 3 घंटा पहली हूँ। पण बोलिया बिना कोनी रही जे बिचारी। तो ही गांव का गम खाई, कियो अबकाल ध्यान राखां। महीना 6 वेगा न कोई 95 साल रा बा। बा गया परा। गांव रा कियो आज स्पीड हालो। धीरे हाले जण कियो 33 ओंटी वे धनगोला टळे कांई, आज खाता हालो पचकाऊं गया। अबे बा ने नेक्योड़ा खुआ माथे ने गांव रा लगायो टोप। बा ने हुरियड़े जाए हल्ड दे दिरा। हेर के डोकरी ने ठा पड़ी, कियो कोई बतुड़ियो आवे। गांव रा नाता देखिया आडी फिर के मुंह कठे जाओ? कियो बा गया परा जो बा ने ले जावां। कियो जण खाता घणा हालो कांई, एक आधो गेड़ो और करो कांई। कोई एक बुकिंग और लियोड़ी है कांई, इतो कोई उतावळो बो। तो महात्मा कहे ना, खोड़ीला ने तो आप कठे ले जार बियाणो तो आपरे लखणा बताए बिना। नुगरा नर ना सुधरे, सो साधां रे संग। अरे मूंज भिजोई गंग में रही तंगरी। सुलटा नर तो सीधी बिचारी, उल्टी बिचारी आंधा। एक बाड़ी में भेळा निपजेला खरबूजा और कांदा। ज्ञानी कने ज्ञानी बैठेला, करे ज्ञान की बात। अरे मूर्ख रे कने मूर्ख बेवेला, के तो गुस्सा अर के देवेला लात। इण वास्ते आदमी ने थोड़ा अपनी बोली मीठी राखे, और जिरी बोली मीठी है, बीरा सब कुछ मीठा है। अब लाया डोकरी ने पाछी गामे, डोकरी रे बेटा चार, बेटा कह्यो, माँ गामूं ओळबा घणा आवे, मती बोल। कियो नी बोलूं। मुंडा में जीभ घाल ले, माँ मती बोल। 2 महीना तक डोकरी कोनी बोली, जिते गाम में खासा डीजे बाजगा। छोरा करीब करीब हैंग निवड़गा। छोरा बैठे घड़ी घड़ी पतासा देखे आंगलियां ना, ओ हो हो। बू घर में बड़गा, न्याल वेगा, वो पचेटो लागो बाकी हूँ। आ मेहंदी देखे छोरा ने बेटा कोड करे। एक दिन चौमासा रो टेम, डोकरी रा बेटा चारूं बाजरी बीजने पीर विया, शाम रा जाय डोकरी क्लास ली, माँ, अत्ता दिन बोली ज्यूं बोलगी, सुबह बोलगी तो देख मारे जेड़ा भूंडा नी आ। कियो काई करो सुबह? कियो बाजरी बीजने जावां, यार चोखी बाजरी हुजे ना, तो चारूं बेटा ही तने चार बोरी घरे बैठी ने। कियो नी बोलूं। अब सज्जनो, ऊंट ने मुंडा के पालर और खारो मेल दियो तो वो ढबे, डाचो भरी धापड़ो वही तो। शाम रा डोकरी मुंडो भींचर होईगी। सुबह वे बेचारा चारूं भाई ट्रैक्टर की रेसां देवी, हड हड हड, क्या डोकरी उठी, उठ आडी फिरी, हो, कठे जाओ? कियो बाजरी बीजने जावां। डोकरी के वेजियो बोली लप लप, बोरी नवला चार। कियो खूंटा उकलगा, अब लप लप ही हुई। थे पासिंग ने पहली कह्यो, मरजी बोली मती ना, तो फेरू बोलगी, अब चार बोरी मने ईंटा वाळा उधार लाणी पड़ी। इण वास्ते महात्मा कहे, इस संसार में नौ आदमी है जका संसार में नींद कोनी ले, जिमें डोकरी को नंबर भेळो आवे। पहला वो नर जाण जिण घर बेटी कंवारी आंगणा, जिण घर में कन्या कंवारी है, उण पिता ने नींद नहीं आवे। दूजा वो नर जाण जिण माथे कर्जा घणा, जिण माथे घणो लेणो हुजिया ना बीने नींद, घणा माथे वे ना बीने नींद कोनी आवे। क्या आवे के? दोरो ब्याज लागे बाबूड़ा, नींद आवे? आपां तो कामड़ियो फेंकर बच गई को न्यारो रहे हूं, ब्याज तो न्यारो रहे कोनी, बहुत भेळो भेळो दौड़े। भाई कोई ऊंधो घणो चालियो, माथे कर लिया दुनिया भर का पैसा, 2.5-3 लाख रुपया, अनु तले साहब चैन जी बहन जी खासा जणा, ओहो, मारे विकास जी फोन करे कई बार, पैसा कठे? काच में ही कोनी। अब एक दिन बैठो टिकी जो चारूं पांचां जणा ने तारीख दे दी, आओ 31 तारीख ने हिसाब करूं। अब भाई रे तो ढाणी में पांचों जणा ही। अर के बा धिराणी कियो, पांच आदमी आवे मेडिकल वाळा, पइया मांगे, रुपया 20,000 बाकी है। यार घर में तो दाणा ही कोनी खावा आळा, एन पैसा कठूं देवो? वो भाई के अबार दे देवो। अबे 2-2.5 होगरा खायोड़ो बैठो। ज्यूं बे घर के नेड़ा आया, बा लुगाई के आयगा, कियो आयगा जण हूँ कमळी ओढ़र हो ज्यूं, ए तू बैठी बैठी रो। तू रोवेला जणे देखेला भाई चलगो, हूँ पाछा हालो परा। बा केवे रे खामण राजा, जीवतो हूतो, जीवता ने अब केन रोईजे। मने तो रोज कोनी आवे। भाई के मारे कने आव। अब हुतोड़ो कने बियाणी, यार बैठो हुतो तो दो-तीन खूणी री। बिने पाळिया में ठोकन करी सेल्फ स्टार्ट। दो-तीन बटीड़ दिया, सब लागे जणे दुनिया रोवे। मैली मार लागी, वर करे डाकी मारने के यूं क्यों मारे रे, मैली मार। जोरूं रोई न के बारे मांगण आळा कियो रे, घर में खाडो पड़गो। भाई बारली चौधरी माथे बैठ गया, कियो कोई बात नहीं, पैसा तो अपारे कर्मा में कोनी लिख्योड़ा, पण गोचो तो लिख्योड़ो, लकड़ी तो देर हाला। खूंटी ठोकर बैठ गया, गोचो देर हाला, पुन रो काम है। अब गांव रा आया बेचारा ने जीवता ने लेन रवाना वेगा। कई जणा के रामजी खोटी करी, टाबर छोटा, बेचारा केसीसी बाकी, कई जणा के लोन लियोड़ो, कई के गाड़ी फ्री कोनी लियोड़ी। होशियार आदमी बेटा, कांई दवा करो, राम राम करो, कीर्तन करो, काची मौत वी, गाम में खाडो पड़गो। अबे हाव जीवता ने खावा माथे निक्योड़ा के राम राम सत है, यार बैठो हुतो तो के 2.5 लाख माथे है। अब गांव का तो बोले राम राम सत है, यार काठी चार होगरा टेक्योड़ो के 2.5 लाख माथे है। यार के नेर नेर आवाज आई, मारे चौधरी साहब वाले जोड़े बैठा, मुझे बट हो गया, कियो रे जयपुर बड़ो जोधपुर चैनल कीकर पकड़ लियो? आ नेर नेर आवाज कठूं आवे? के जोरूं बोलिया, राम राम सत है, यार के 2.5 लाख माथे है। यार के दो-तीन रापड़ा ठोकी हुतोड़ा, थारा बाप हेणो हुतो रे, मांगण आळा चेरू हाथे है। मोर भांगने के लिए ठोक ठोकन। धीरे मत करजो भी नहीं, नींद कोनी आवे। ए धांसी हाले जगह एक एक छा और देवो। तीजा वो नर जाण, जीरे घर में अन धन का भंडार घणा, जीरे घर में दुनिया भर की माया पड़ी ना, बिने नींद कोनी आवे। हेर चौथा चुगलीखोर, आवे नींद? चुगलीखोर ने डोढी बुकिंग ल्योड़ी राखे, आज निद्यान में बयान बंट करावणा, आज बींको घर भंगावणो, आज हासू बुआ ने लड़ावणी। और चुगलीखोर को आदत व्या करे, पेट बळे साहब जिते रात, एक दिन में एक घर नी भंगावे ना बीने नींद, चुगलीखोर ने नींद कोनी आवे। और पांचवों आदमी समाज सेवी, जो अपने समाज की और अपने गांव की हित की बात सोचता है, उससे कभी नींद नहीं आती है। वो हमेशा लड़ियोड़ा भायां ने भेळा बिठावे, वो आदमी समाज सेवी व्या करे, संत प्रवृत्ति रो मिनख व्या करे। छठा, जीरे तन में रोग घणा, जीरे दुनिया में रोग घणा, पेट में हजार तरह रा रोग वे, बीने नींद। और सातवां, जीरे जग में बैरी दुश्मन घणा, जीरे दुनिया में दुश्मन ही घणी, बैर घणो, अदावती घणी, उण आदमी ने कदी नींद नी आवे। और आठवां आदमी आप जेड़ो माळा फेरण आळो वे, कोड वे मिनखा ने, बीने नींद। और नवों आदमी अपनी गंदी नीयत राखे, गलत दृष्टि राखे, गलत सोच राखे, उण आदमी ने नींद। ए नौ आदमी है जका ने कदी नींद नी आया करे। बोलो भक्त वत्सल भगवान की, बोलो जानकीनाथ बाबा की, गौ माता की।